तुम्हारे गम से बाहर आ गए, हिजर से बचने के मंत्र आ गए। हम तुम्हारे गम से बाहर आ गए, हिजर से बचने के मंत्र आ गए। मैंने तुमको अंदर आने का कहा, तुम तो मेरे दिल के अंदर आ गए। मैंने तुमको अंदर आने का कहा, तुम तो मेरे दिल के अंदर आ गए। एक ही औरत को दुनिया मानकर इतना घूमा हूं कि चक्कर आ गए। एक ही औरत को दुनिया मानकर इतना घूमा हूं कि चक्कर आ गए। इम्तिहान इश्क मुश्किल था मगर नकल करके अच्छे नंबर आ गए। इम्तिहान इश्क मुश्किल था मगर नकल करके अच्छे नंबर आ गए। मैं उसे तन्हा समझता था मगर उसके कहने पर तो लश्कर आ गए। मैं उसे तन्हा समझता था मगर मैं उसे तन्हा समझता था मगर उसके कहने पर तो लश्कर आ गए। आईने आँख में चुभते थे, बिस्तर से बदन कतराता था। आईने आँख में चुभते थे, बिस्तर से बदन कतराता था। एक याद बसर करती थी मुझे, मैं सांस नहीं ले पाता था। एक शख्स के हाथ में था सब कुछ, मेरा खिलना भी मुरझाना भी। रोता था तो रात उजड़ जाती, हंसता था तो दिन बन जाता था। मैं रब से राब्ते में रहता, मुमकिन है कि उससे राब्ता हो। मुझे हाथ उठाना पड़ते थे तब जाके वो फोन उठाता था। मुझे आज भी याद है बचपन में कभी उस पर नजर अगर पड़ती। मुझे आज भी याद है बचपन में कभी उस पर नजर अगर पड़ती। मेरे बस्ते से फूल बरसते थे मेरी तख्ती पे। और गजल से देखें, तुम्हें हुस्न पर दस्तरस है, तुम्हें हुस्न पर दस्तरस है। मोहब्बत मोहब्बत बड़ा जानते हो, तो फिर ये बताओ कि तुम उसकी आंखों के बारे में क्या जानते हो। ये जोग्राफिया, फलसफा, साइकोलॉजी, साइंस, रियाजी वगैरह ये सब जानना भी अहम है, मगर उसके घर का पता जानते हो। तेरा चुप रहना मेरे जहन में क्या बैठ गया, तेरा चुप रहना मेरे जहन में क्या बैठ गया। इतनी आवाजें तुझे दी कि गला बैठ गया। यूं नहीं है कि फकत मैं ही उसे चाहता हूँ, जो भी उस पेड़ की छाँव में गया बैठ गया। इतना मीठा था वो गुस्से भरा लहजा मत पूछ, उसने जिस को भी जाने का कहा बैठ गया। उसकी मर्जी वो जिसे पास बिठा ले अपने, इस पे क्या लड़ना फला मेरी जगह बैठ गया। बस में जाना में नशिस्तें नहीं होती मखसूस, जो भी एक बार जहां बैठ गया बैठ गया। फिर देखिए कि वो भी सुनाता हूँ एक और गलत शेर। मैं सुनिए सुनिए सुनिए। ये दुख अलग है कि उससे मैं दूर हो रहा हूँ, ये गम जुदा है वो खुद मुझे दूर कर रहा है। ये दुख अलग है कि उससे मैं दूर हो रहा हूँ, ये गम जुदा है वो खुद मुझे दूर कर रहा है। तेरे बिछड़ने पे लिख रहा हूँ मैं ताज़ा गज़लें, ये तेरा गम है जो मुझको मशहूर कर रहा है। एक और गज़ल शेर देखिए कि कैसे उसने ये सब कुछ मुझसे छुप कर बदला, कैसे उसने ये सब कुछ मुझसे छुप कर बदला। चेहरा बदला, रास्ता बदला, बाद में घर बदला। मैं उसके बारे में ये कहता था लोगों से, मेरा नाम बदल देना वो शख्स अगर बदला। मैं उसके बारे में ये कहता था लोगों से, मेरा नाम बदल देना वो शख्स अगर बदला। वो भी खुश था उसने दिल देकर दिल मांगा है, वो भी खुश था उसने दिल देकर दिल मांगा है। मैं भी खुश हूँ मैंने पत्थर से पत्थर बदला। मैंने कहा क्या मेरी खातिर खुद को बदलोगे, मैंने कहा क्या मेरी खातिर खुद को बदलोगे, और फिर उसने नजरें बदली और नंबर बदला। और गजल देखिए कि उसके हाथों में जो खंजर है ज्यादा तेज है,
اور پھر بچپن سے ہی اس کا نشانہ تیز ہے. جب کبھی اس پار جانے کا خیال آتا مجھے, کوئی آہستہ سے کہتا تھا کہ دریا تیز ہے. اپنا سب کچھ ہار کے لوٹ آئے ہو نا میرے پاس, میں تمہیں کہتا بھی رہتا تھا کہ دنیا تیز ہے. آج ملنا تھا بچھڑ جانے کی نیت سے ہمیں, آج بھی وہ دیر سے پہنچا ہے کتنا تیز ہے. آج اس کے گال چومے ہیں تو اندازہ ہوا, آج اس کے گال چومے ہیں تو اندازہ ہوا, چائے اچھی ہے مگر تھوڑا سا میٹھا تیز. ایک اور غزل دیکھیں. مسلسل وار کرنے پر بھی ذرہ بھر نہیں ٹوٹا, مسلسل وار کرنے پر بھی ذرہ بھر نہیں ٹوٹا. میں پتھر ہو گیا پھر بھی تیرا خنجر نہیں ٹوٹا. مسلسل وار کرنے پر بھی ذرہ بھر نہیں ٹوٹا. میں پتھر ہو گیا پھر بھی تیرا خنجر نہیں ٹوٹا. تیرے ٹکڑے میری کھڑکی کے شیشوں سے زیادہ ہیں, نصیب اچھا ہے میرا تو میرے اندر نہیں ٹوٹا. تیرے ٹکڑے میری کھڑکی کے شیشوں سے زیادہ ہیں, نصیب اچھا ہے میرا تو میرے اندر نہیں ٹوٹا. اور مجھے برباد کرنے تک ہی اس کے آستاں ٹوٹے, مجھے برباد کرنے تک ہی اس کے آستاں ٹوٹے. میرا دل ٹوٹنے کے بعد اس کا گھر نہیں ٹوٹا. مجھے برباد کرنے تک ہی اس کے آستاں ٹوٹے, میرا دل ٹوٹنے کے بعد اس کا گھر نہیں ٹوٹا. ہم اس کا غم بھلا قسمت پہ کیسے ٹال سکتے ہیں, ہمارے ہاتھ میں ٹوٹا ہے وہ گر کر نہیں ٹوٹا. ہم اس کا غم بھلا قسمت پہ کیسے ٹال سکتے ہیں, ہمارے ہاتھ میں ٹوٹا ہے وہ گر کر نہیں ٹوٹا. سروں پر آسماں, آنکھوں سے آئینے, نظر سے دل, بہت کچھ ٹوٹ سکتا تھا بہت کچھ پر نہیں ٹوٹا. تیرے بھیجے ہوئے دیشوں کی دھاریں تیز تھیں آبی, تیرے بھیجے ہوئے دیشوں کی دھاریں تیز تھیں آبی, مگر ان سے یہ کوہ غم زیادہ تر نہیں ٹوٹا. ہم ملیں گے کہیں, سنا تھا, ہم ملیں گے کہیں اجنبی شہر کی خواب ہوتی ہوئی شاہراہوں پہ اور شاہراہوں پہ پھیلی ہوئی دھوپ میں. ایک دن ہم کہیں ساتھ ہوں گے وقت کی آندھیوں سے اٹی ساعتوں پر سے مٹی ہٹاتے ہوئے, ایک ہی جیسے آنسو بہاتے ہوئے. ہم ملیں گے گھنے جنگلوں کی ہری گھاس پر اور کسی شاخ نازک پہ پڑتے ہوئے بوجھ کی داستانوں میں کھو جائیں گے. ہم صنوبر کے پیڑوں کے نوکیلے پتوں سے صدیوں سے سوئے ہوئے دیوتاؤں کی آنکھیں جب ہو جائیں گے. ہم ملیں گے کہیں برف کے بازوؤں میں گھرے پر